मानस में गोस्वामी जी लिखतनी कि अब ओने से आई लो भोले बाबा के बताओ लो। भोले बाबा जाके पार्वती जी के दर्शन देनी आ कहनी कि हे पार्वती तू अपना पिता के भवन में जा, समय आई दुल्हा बन के बारात लेके तारा के यहाँ आई आ तारा के विवाह करके अपना संगे लेके आई। समय आई कब? बारात वाला समय आ गई। अब देखिए भोले बाबा के रामचरित मानस में गोस्वामी जी वर्णन करतनी बारात के दिन के बाद बारात जहिया निकल का तब अब मैं देवी देवता कुल अपना में अझूर आइल बल। अब विष्णु भगवान भोलेनाथ के फेरा में नहीं ऊ अपने सजे संवरे में तबाह बढ़े, अपना वाहन गणूर जी के सजावे में तबाही बढ़े। इंद्र अपने सजता रे, अपना एरावत हाथी के सजावता रे, माने कुल लोग अपने भोले बाबा के फेर में केहू बाऊ ना। ते अब तनी देखी अब भोले बाबा का बात ही हो तब भोले बाबा क्या तब तनी मनी भाव ने से देखले बानी एने से बिना भाव के होई तब तनी अच्छा ना लगे नहीं से तनी यहां के भेजी है ने अरे है ने हेरो आई आवे दिया आई कोनो बात नहीं खाओ कुछ करे के नहीं करिया टी-शर्ट आई महाराज डबल आवा आई बाबू आवा आई ना है नहीं आई डबल खींची हां आई है बरा रो काम फाइनल हो जी मनोज भैया के जॉब हो आई ऊपर वाला चढ़ जी आई आई ना डराए के नहीं आई तो नहीं लगा दिए थी आई चाचा कौन बात नहीं कौन बात नहीं ना ऊपर आई महाराज आई रोले करे कोई बात नहीं लेदार है भाई ओ से कोई दिक्कत नहीं। हां ठीक कोई बात नहीं आई रो पर भाई वो भोले बाबा में ये के खपबे कोई बात नहीं ठीक बा कौन बात नहीं तो का बुझला ओ चरण पादुका हो जो खोल दी ओ तो ना लागला अभियंता जी खराब होनी निकाल दी खराब अभियंता जी हां हां रह जाना हां इधर तो नहीं बुझत शंकर जी दुल्हा बन रहले। हां मनोज भैया दुल्हा 4 प्रकार के बर 4 प्रकार के होल कवन को बर 4 प्रकार के होले। हां तने एगो कुर्सी दे देब सब है ओ कुर्सी है तनी हां अरे है पे बैठ जाए बैठ हां एकदम कोई रवा टेंशन मत बड़े सर संस्कार में रहो। अब देखिए भोले बाबा बर 4 प्रकार के होल कवन तो बर के क्वालिटी का बर बरनाट झरनाट आ बुढ़ाट ई बर के 4 गो क्वालिटी बर ए 4 प्रकार के होले गो बर होले गो बरनाट होले गो झरनाट होले गो बुढ़ाट। तो भोले बाबा का रहले बर बरनाट ना झरनाट ना भोले बाबा बुढ़ाट दुल्हा रहले। भोले बाबा बुढ़ाट रहले। अब देखी बर के करे कहल जाला बराट के करे कहल जाला झरनाट के करे कहल जाला बुढ़ाट के करे कहल जाला बर ऊ जे कर अभी पाम ही अब के रेख उठता दाढ़ी मोछ के अब के रेख उठता बर के गिनती में जेकर दाढ़ी मोछ निमन से नहीं खाइल बर हो बरनाट के जेकर दाढ़ी मोछ अपनी ले खाया के करिया ई बरनाट के गिनती में हो गए। झरनाट के हो जेकर आगे से झरे लागल आ बुढ़ाट के हो जेकर झरतो बा आ मुंह के चौकट हिलतो। तब भोले बाबा बुढ़ाट दुल्हा रहले। अब देखी भोले बाबा के अब गण लोग कहता कि बाबा केहू आई हुई ना कही तो हमनिए के काम लगाई लगाई। अब भोले बाबा कहता रहे कि हमरो बुझाता अब दुल्हा के मोहलो तैयारी कराओ तो केहू के पते नहीं तो तू ही लोग काम लगाओ शुरू कर काम लगाओ। तब देखी शिव ही शंभुगन करही सिंगारा जटा मुकुट ही मोर सवार कैसे यही बात के गोस्वामी जी लिखत हनी कि शिव ही शंभुगन करही सिंगारा जटा मुकुट अहि मोर सवारा कुंडल कमुकन पहिरे प्याला तन विभूति पटके हरि छाला
अब भोले बाबा के हाँ के तैयारी करता तो उनकर गण लोग बबुआ बबुआ पाउडर तनी पियरी धोते निकाल लो पाउडर द शुभम शुभम ठाकुर ठाकुर पियरी भोले धोती बाबा के पियरी धोती पहनावो जानी जा ठाकुर हाँ ठाकुर जी पहनाई हाफ पैंट पर भोले बाबा बियाह करे ना नुजई है इशारा तनी से मनी हां खड़ा ये अभियंता के पाउन ये बड़े अच्छा पिंकी कहली आ सखी लोग ओ ये तनी मंगल हो जाता का की हाँ की धोती धोती कहाँ बारूला के धोती जल्दी से पहिरावा धोती जल्दी से पहिरावा टोपी टोपी कहाँ बारूला के टोपी जल्दी से लहरावो टोपी जल्दी से हाय हाय मैन हईले देह पधारी राउर ओरिजिनल कलर है टोपी टोपी लाइए लीजिए भोले बाबा का कहाँ बादुला जल्दी पाउडर लाइए की पाउडर पाउडर कहाँ बादुला के पाउडर जल्दी से लगावो पाउडर जल्दी से लगावो पाउडर पाउडर लगाइए टीका कहाँ बादुला के टीका जल्दी से लगावो टीका जल्दी से लगावो टीका जूता जूता कहाँ बादुला के जूता जूता लेके भागल कूता जूता लेके भागल कूता डमरू डमरू कहाँ बादुला के डमरू जल्दी से ले आओ डमरू जल्दी से ले आओ डमरू त्रिशूल एगो लाठी के उन्हें खेल के त्रिशूल हमने के तो देहात में लेके जाला लोग पुरानिया लोग आवत हाँ, आवत ले, ले। स्टैंडवा निकाल ले, दे भाई ले। लाइन त्रिशूल लाठी बता अरे तो से तो नहीं लम्हा रोके स्टैंड डंडा निकाल के तो, दो। हाँ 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 अच्छा एक नंबर भाई ये वाला हाँ, त्रिशूल बनावे के बाद हाँ हो दी ये त्रिशूल अभियंता जी में डुबा दो त्रिशूल त्रिशूल कहाँ बादुला के त्रिशूल जल्दी से ले आओ त्रिशूल जल्दी अरे अब है ना दुल्हे सरकार रे आई अब दुल्हा रेडी हो गए हैं हाँ ई के बारे हाँ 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 ए जे बैठ जाइए दुल्हा के- ससुरारी जई है ई तब के बारे- पैदल लानु जई है बबुआ हाँ ले आवा दुल्हा के तनी अथी दुल्हा के जो सवारी इनका के वाहन बड़े अरे बड़ा बड़ियार बड़े हो धन हवा बैल जय हो शंकर जी जय हो जय हो जय हो जय हो जय हो जय हो देखिता हाँ धीरे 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 दुल्हा बूढ़ बने हाँ ऐसे आराम से लेके जाए के बाद अब बारात जैसे निकलल बबुआ हाँ बारात के लाश से चलो चलो भोले बाबा के बारात में केहू बाकी ना रहे ना यक्ष किन्नर नाग गंधर्व जोगी रोगी भोगी निरोगी चोर बेईमान लड़का बूढ़ जवान गायक नायक विधायक खलनायक पीएम सीएम बीएम जीएम मुखिया दुखिया पंडा पुजारी चोर जुआरी संत के साथे साथे लंठो के बस आ खिसियाई मनोज भैया जानता नहीं का है एकरा चोकर के दाम नहीं खे मिला ना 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 चोकर के दाम दिया पिचकुरिए बैठी पिचकुरिए अरे चढ़ जाए ना पीछे वाले बबुआ हो हाँ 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 है बस हाँ धीरे धीरे दुल्हा पुरान बड़े है चोकर के बुला हैला चोकर खाई है चोकर खाई है ले ले बस आवा चोकर के खाई व्यवस्था क्या कर बता है देखी 3 साल पुरस्कार बड़ा फिर मनोज भैया के माध्यम से मिलल हार्दिक अभिनंदन बा चलो बारात निकल गई चलो आ तू अब
नाच मजा हो रहल बा, नाच मजा हो रहल बा। ओ पप उल्टे उल्टे रहे दा अब बारात पहुंच गई सौटे में ले चले के बा चल काहे कि दूल्हा अब जा नाद पर चढ़ जा, नाद पर चढ़ जा, चलो। जा नाद पर चढ़ के चोकर भूसा खा, नाद पर चढ़ के चोकर भूसा खा। ये हट जा, हट जा। ये हमली अब देखी दूल्हा कहाँ पहुंच गई नी। कहाँ अब तनी दूल्हा के आराम की जरूरत है, है कुर्सी पे बैठ जाइए। बैठ जाइए चेयर पे। ये बा अगला सब कहता नहीं कि सोच बैठाई हमारा कहे के पड़ल हा भोले बाबा बादशाह पे उल्टे बैठ के ससुरारी गई रहे। साचो मनोज भैया सही बा। भाई लोग देखिए मुंह में लगाम लगल अब भोले बाबा बादशाह के पूंछ में लगाम लगल रहे। हाँ अब उल्टे बैठ के ससुरारी यहाँ के एकदम ठीक बैठनी है बादशाह हाँ एकदम भोले बाबा के रूप आ गइल। सही बा। जब बारात दुआरी पर पहुंचल हाँ बबुआ सबसे पहले बारात देखे के आवेला के गांव के लइका। हाँ। लइका दौड़ले सब अब जान जाए कि देवता के समाज एक कलंग बा आ भूत प्रेत पिशाच मलेच के जमात एक कलंग बा आ आगे आगे उहे बड़े सो आ धूर उड़ैले बड़े सो लइका लोग गइल कि राजा के यहाँ बारात होता त निमन निमन देखे के मिली तो ले जा तरे सुनु त धूर नरमाई त देखा तरे सकेरी अरे देवता पर नजर पड़ल तो उनकर एगो मोड़ी दू गो हाथ हतर से बड़ा सुंदर बड़ी हतरा सुंदर बराती आई बा पहले ब्रह्मा जी पर नजर पड़ल ब्रह्मा जी पर नजर पड़ल तो देखत से करी इकरा कोई गो मुड़ी लौकता आ कोई गो हाथ लौकता आज जब भूतवन पर नजर पड़ल तो वो कनी कने मुड़िए बना हाथ है वो खाली धरे डोल तो कनी के जाता लइका जतना स्पीड से आइल वालों को करते कि ना स्पीड में घरे भागल बा आ जाके लइका रो तेरे सब भैया मेन से माई पूछली काहे डराई बाड़ल काहे लइका कहता रे सब कि बरतिया के रूपवा धई के ए माई बारात ना हो अरे विपत हो विपत बारात ना हो का हो बबुआ का देखला कहता का कि बरतिया के रूपवा धई के अरे आइल बा विपतिया आ माई रे हम ना जाई काहे बबुआ तो सबका के आइल मौतिया आ माई रे हम ना जाई का देखला माई वर्णन करे वाला नहीं खे ए हमारा गांव नगर के आदमी ना ए हमारा के गांव के छपर छानी खा जोई है ई बारात ना विपत ह लइकन के माई समझवली आ ओने कवर अब दुल्हा परिचय के तैयारी हो रहल आ एने दुआरी बारात लागे लागल त तनी बैंड बाजता दुआरी बारात लागत ओरिजिनल जौन बारात में बाजेला तब कला को भाई कंगारी भैया बबुआ मनोज भैया का माध्यम से 500 रुपए हमारा के पुरस्कार 500 रुपए पिंकी के पुरस्कार। अब देखी ए जे के आई पहले नाउन बेचैन बड़ी दुल्हा परिचय खातिर दुल्हा परिचय खातिर नाउन बेचैन आय अब देखिए जे होत का बा का है न पिंकी एकरा खातिर है के दुबर बनी
और ही ना पक पक नीरज बाबू लावा मेरा खतिया आइले बन घबराए के बात देख पक पका पक पक पका पक हां छतर निकाली मैंने नाग हो जीभ निकालो था जीभ नौनिया बेचैन भइल बिया लोढ़ा लेके भले सखी लोग कहल के ना ए तलफत भइल बाड़ू ए दुल्हा के परिश्रम तबे जानब जे कि ओरिजिनल नाउन बाड़ू बाड़ू नौनिया कहलस कि चुप रह चुप ब्रह्मा के विष्णु के परीक्षा देरे ना लागल ई कोने गली में बाड़ू हां सखी लोग कहल कि ठीक है बा ठीक है बा अब नाउन जाके केवाड़ी के ओट से भोले बाबा के देखती हाय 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 आज जब गर्दन में बिजली अंगूरी के प्रयोग बिचली करें बिचली बिचली हाँ बराबर बिजली अंगूरी हाँ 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 ना राही पर से खती उठाई अंगूरी बिजली अंगूरी प्रयोग करी दूल्हा डेरा जा तरह के मोटो हड़े ले लेती अरे महाराज मत डर ओ बजाई नौनिया जब देखलो बाप रे भारी सांप री सांप अब नौनिया कलश के रहा हमहु नाउन हई इनका भीरी सटब तब नु सांप काटी लोढ़ा से परिछे जाई तब नु सटे के परी सांप काटे के खतरा रही ऐसन जुगाड़ रोचब किन के दूरे ले परिछे दे अब नाउन लोढ़ा लेके नहीं खे जा नौनिया मुसर उठावले बिया अब भोले बाबा का ओर चलो भोले बाबा देखले कि अरे ई मुसर लेके आवती है परिछावन करी के गोधन कुटावन के फेरा दे दिया अब भोले बाबा अपने को पीछी से कहले कि ए पीछी ए तनी हमारे में से हट हट आ हो नौनिया में जाके सोटा का भइले ना उनका भाई अरे माई रे माई अरे का भाई अरे दर्द ये कहाँ से जाए रे का भइले ना उनका है इतना बिलख के रोत रू बोलो अरे माई रे माई ई पीछे हमारा के मार देले बिया लहर ऊपर से चढ़ता ये माई पीछे मार देलस लहर चढ़ अब ना जे मुसर से परिचय खाती मैं दुल्हा लोढ़ा ले पर ई मुसर से गई रही परिचय खाती अब नौनिया रोती है भैया नौनिया रोती है कि दैया रे दैया आई ऊपर पर चढ़े कि ऊपर पर चढ़े आ दर्द बड़ा बढ़े अरे दैया रे दैया ई ऊपर पर चढ़े पीछे रहे नौनिया कहतिया कि पीछे ना रहे उतर रहे बना बिछावा लहर बहुत बेसी चढ़ल बा ए दादा कि पीछे ना रहे उतर रहे बना बिछावा आ कहवा से आइल ऐसा अरे दुल्हा मले छावा अरे सर्दी आइले बनी रौरो सर्दी आइले बनी और नेटा कि दैया रे दैया ई ऊपर पर चढ़े त नौनिया सखी नौनिया कहतिया कि काली बिछी मरले झरवैया के बोला रे काली बिछी मरले झरवैया के बोला रे बगल चढ़े बहुत बुझाए रे बगल चढ़े बुझाए रे झारे ले कहो न बाबा उनका के बोला धन हा शंकर जी धन है धनी हा धन है बाबा धनी हा
जाई अब हम समय हमारे इंडिकेट करता कि और 5-7 मिनट मैच गइल बा तो और कथा के हमें जे बेराम दे फिर आगे रौरा के बोलावल जाई आई बबुआ तनी भोलेनाथ के अब रूप चेंज कर दलो देखि तो महाराज रउआ सब कहतनी कि यहाँ के कुछ बुझाइबे ना कर यहाँ के तो जवन बुझतनी तवन केहू ना बुझ फिर हमर देखी नीरज बाबू हाँ हमारा पाहुन का माध्यम से पुरस्कार दिल बनी बड़ी चोपा बनी हाँ तो अपना भाइयों ले कुछ रुपया ले लो हाँ ले लो रक्षा बंधन एक पगली दे तारे रुपया ले लो रुपया दे तारे राखी के बन्हाई भैया हाथ में आ जाए बेरवा 11 तारीख का एने राजा जी ले ले 11 तारीख का ल तू अपनों से तनी कही दो आय अच्छा जाए दो आय कुछ अरे नीरज बाबू के कह दे यहाँ के लयदार प्रणाम आय कह दे अच्छा कह दो बात अच्छा का मन बा का मन ए पिंकी अभी तो भोले बाबा के रोल में रहनी है ए मास्टर को तू आई है नहीं आई रो देखी अभी तक ले रहा भोले बाबा के रोल में रहनी है हां अब यदि पिंकी में छुआ जाई हां तो आपका 30,000 रुपया बच जाएगा वो कैसे कैसे सीसाराम बताओ बाछी के पोछ छुए के ना पड़े करे के छू देनी बाछी छुए के कोनो काम नहीं खे आराम से रवा बैकुंठ पार को जाई चली जाए बैतरनी नदी पार को जाई आ देखी हो में एगो लेल बड़े अरविंद भैया हां एकर दे छुअब तो बाछी छुए ला काम खतो आ ओकरा में डुबकी मारब तो बुझी के बैकुंठ पार हो गई साफ न अरे मास्टर तने एगो धुन बजा दो लयदारी कि तनी हो के हिल ली जाई आई हाँ अब सुना सुहाना लगता है